तो जय जोहार संगवारी हो, ईश्वरी देख अभी का बनात हवे, खाना बनायन का दे चूल्हा में। तब बने बोत डारते ना मिठाई सोई रे मोर अंडा रे, बने मिठाई सोई खा लेते, बने मिठाई बेटा अंडा है। त संगवारी हो, ये रोज के एकर बकचोदी है। त ये है कैसे करथे पता है, वो चूल्हा में आगी बारथा, वो दे आगी वागी व्यवस्था करे हैं, और गैस सिराए तब ले ना मोर जान के पीछू परे है मुनी पिला है। त संगवारी हो, कैसे करे हैं, रोज के डेली के एकर खाना पीना 200 खाना अच्छा चलथे एकर, 200-300 के। अब मैं खा जाथों 100 रुपया के, तो मोर खेत में हंसिया टंग गया था। तो परेशान है ये डौकी के मारे। तो संगवारी कमेंट में बतावा, एकर का किया जाए? बने घर मोर सही गरीब घर आ घले डौकी बन के, मैं कैसे करहूँ? अरे नोनी पिला ले पानी पिए भी एकर कुला है ना, एती ओती नहीं हो। अगर पानी के लिए कोई आदमी चाहिए रहिथे, कुछ बोल अब। कुछ बोल ना धन, मुँह ल कुकुर सूंघ दे हे। धन कुकुर चूम दे हे। बात तो सही है। थोड़ा चूम डारे हे ना, बचोदहापुर के कुकुर चूमे हे करत हे। मोरे बहिनी हरे चूमथे रोज तोला। ऐ? तोर बहिनी चूमथे? तोर बहिनी, तोर बहिनी। तो काबर चूमवाथे तोर बहिनी ले वो? तो संगवारी वीडियो अतके तक है, एकर बकरचोदी के लिए फॉलो करे।